حنین کو ان کی باتیں سمجھ میں نہیں آ رہی تھیں۔ وہ گھبرائی ہوئی آنے والے وقت سے ڈرنے لگی۔ اسے لگا اگر وہ یہاں سے نہیں گئی تو اس کے بعد بہت بھیانک کچھ ہو سکتا ہے۔ فصیح اور مکرم نے اس کی طرف قدم بڑھائے تو حنین نے تیز رفتار میں بھاگنا شروع کر دیا۔ تیز بھاگ پکڑ سالی کو فصیح مکرم سے کہتا ہوا خود بھی حنین کے پیچھے بھاگنے لگا۔ حنین تیزی سے فارم ہاؤس کے مین گیٹ کی طرف بھاگی جو کہ کسی کار کی آمد کی وجہ سے گارڈ نے کھولا تھا۔ جلدی دروازہ بند کر فصیح نے حنین کو گیٹ پار کرتا ہوا دیکھ کر بھاگنے کے ساتھ گارڈ کو چیخ کر کہا۔ تب تک حنین تیزی سے گیٹ عبور کر گئی تھی لیکن اس کی شال کہیں مین گیٹ کے گرل میں پھنس گئی۔ بیٹی اسے چھوڑو، جلدی سے نکل جاؤ یہاں سے۔ حنین اپنی شال نکالنے لگی تو وہ بوڑھا گارڈ بولا۔ حنین نے اس گارڈ پر ایک نظر ڈالی اور اپنی شال وہیں چھوڑ کر بھاگنے لگی۔ سالے بڈھے، تجھے آ کر بتاؤں گا۔ مکرم جلدی سے بائک پر بیٹھ گیا۔ فصیح کو اس گارڈ پر غصہ آیا تھا جس نے حنین کو پکڑنے کے بجائے وہاں سے بھگا دیا، مگر فصیح نہیں چاہتا تھا حنین وہاں سے نکلے۔ جبھی اس نے بائک سنبھالی اور جیب میں ٹٹول کر جلدی سے نکال کر چابی بائک اسٹارٹ کر دی۔ حنین حواس باختہ بھاگتی چلی گئی۔ اس کا دماغ اس وقت کام نہیں کر رہا تھا، بس اسے اپنی عزت بچانی تھی۔ بائک کی آواز سن کر اس نے پیچھے مڑ کر دیکھا اور بھاگنے کی رفتار میں مزید اضافہ کر دیا۔ رات کے اندھیرے میں دھندلی آنکھوں کے ساتھ سنسان سڑک کو لے کر آنکھوں سے آنسو صاف کرتے وہ تیزی سے بھاگتی جا رہی تھی۔ اب اس میں اتنی سکت نہیں تھی کہ وہ مزید بھاگتی۔ اس کے پاؤں بری طرح دکھ رہے تھے اور سانس بھی بری طرح پھول رہا تھا۔ دائیں ہاتھ پر موجود گھنی جھاڑیوں میں جائے پناہ کی تلاش میں اس راستے پر چل پڑی۔ روک بائک، یہیں اندر گئی ہے۔ مکرم نے فصیح سے کہا تو فصیح نے بائک روکی۔ اللہ پاک پلیز مجھے بچا لے۔ حنین بڑے سے پتھر کے پیچھے بیٹھتی ہوئی اپنے لیے دعا مانگنے لگی۔ اسے قدموں کی آواز صاف سنائی دے رہی تھی۔ اپنے ہی ہاتھوں سے حنین نے اپنا منہ بند کر لیا۔ چل یار، واپس چلتے ہیں، زیادہ دیر رکنا یہاں پر خطرے سے خالی نہیں ہے، کہیں لینے کے دینے نہ پڑ جائیں۔ سنسان جگہ اور رات کے پھیلے سناٹے کو دیکھتا ہوا مکرم فصیح سے بولا۔ فصیح نے اس کی بات کی تائید کی۔ جب دور کہیں سے حنین کو بائک اسٹارٹ کرنے کی آواز آئی تو اس نے خدا کا شکر کیا۔ کھڑے ہو کر دیکھا تو وہ دونوں وہاں موجود نہیں تھے۔ اب وہ اپنی کامتی ہوئی ٹانگوں کے ساتھ پتھر سے ٹیک لگا کر واپس بیٹھ گئی۔ حنین کو سمجھ میں نہیں آ رہا تھا وہ واپس کیسے جائے۔ سیل فون تو وہ اپنا نوین سے بات کر کے وہیں چھوڑ کر آ گئی تھی اور اگر واپس جاتی تو وہی لڑکے دوبارہ سے پھر اسے مل جاتے۔ اس سے آگے حنین سے کچھ سوچا ہی نہیں گیا، مگر وہ ساری رات اس سنسان جگہ پر بھی کیسے گزار سکتی تھی۔ رات کے اس پہر سردی کافی بڑھ رہی تھی۔ کوئی گرم کپڑا یا چادر بھی اس کے پاس موجود نہیں تھی۔ حنین اپنے دونوں پاؤں کو دباتے ہوئے یہی سوچ رہی تھی۔ مشکل سے اسے 10 منٹ گزرے تھے جب اسے اکرانے کی آواز آنے لگی۔ حنین نے سر اٹھا کر دیکھا تو اس کا دل بری طرح دہل گیا۔ مشکل سے 10 قدم کے فاصلے پر ایک بڑا سا کالے رنگ کا کتا زبان باہر نکالے اسی کو دیکھ رہا تھا۔ حنین ڈرتی ہوئی آہستہ سے دوبارہ کھڑی ہوئی۔ اسے دوبارہ رونا آنے لگا۔ کتا اب بھی لمبی زبان باہر نکالے اسی کو دیکھ رہا تھا۔ حنین نے کلمہ پڑھ کر ایک بار پھر دوڑ لگانا شروع کر دی۔ کتا بھی بھونکتا ہوا اس کے پیچھے بھاگنے لگا۔ 15 سے 20 منٹ تک وہ سڑک پر بھاگتی رہی اور کتا اس کے پیچھے بھونکتا ہوا بھاگتا رہا۔ اب حنین کی آنکھوں کے آگے اندھیرا چھانے لگا، مگر تھوڑی ہی دور سے ایک سڑک پر ایک کار کھڑی نظر آئی۔ کوئی شخص اپنی کار سے باہر نکلا، سیل فون نکالے کان سے لگائے ٹہل رہا تھا۔ پلیز ہیلپ می، حنین چیختی ہوئی اس آدمی کی طرف بڑھی۔ آزاد کو ایک سیکنڈ لگا تھا سمجھنے میں ساری سچویشن۔ کسی لڑکی کے پیچھے کتا لگا تھا اور بھاگتی ہوئی اس کی جانب آ رہی تھی۔ اس سے پہلے کہ وہ کتا چھلانگ لگا کر اس لڑکی پر حملہ کرتا، آزاد نے اپنے ہاتھ میں موجود سیل فون کھینچ کر اس کتے کو مارا جس پر وہ ڈر کر وہاں سے بھاگ گیا۔ حنین پھولی ہوئی سانس کے ساتھ اپنے سامنے کھڑے آزاد کو دیکھنے لگی۔ ہنی، آزاد اپنے سامنے کھڑی حنین کو فوراً ہی پہچان گیا۔ بے ساختہ اس کے منہ سے اس کا نام ادا ہوا۔ حنین اپنی پھولی ہوئی سانس کو بحال کرتی آزاد کے قریب آئی، اپنے دونوں ہاتھ سے اس کی جیکٹ کو مضبوطی سے پکڑا اور آنکھیں بند کیے۔ اس سے پہلے وہ چکرا کر نیچے گرتی، آزاد نے اس کے بے ہوش وجود کو تھام کر نیچے زمین پر آہستہ سے لٹایا تھا۔ ہنی، آنکھیں کھولو، کیا ہوا تمہیں؟ وہ حنین کا سر اپنے گھٹنے پر ٹکائے اس کا گال تھپ تھپاتا ہوا پوچھنے لگا۔ آزاد نے ایک نظر سنسان روڈ پر ڈال کر دوبارہ حنین کے بے ہوش وجود کو دیکھا، پھر اسے اٹھا کر اپنی کار کے پاس لے آیا اور اسے کار کی پچھلی سیٹ پر لٹایا۔ آزاد کو حیرت ہو رہی تھی کہ اتنی رات کے
सुनसान जगह पर वो अकेले क्या कर रही थी। कार में लिटाने के बाद वो सड़क पर जाकर अपना मोबाइल उठाने लगा, जिसकी स्क्रीन चकनाचूर हो गई थी। नफ़ी में सर हिलाता हुआ वो कार की तरफ वापस आया। इसके साथ आज ये बैड लक हुई थी कि वो मुकर्रम और फंसी के पास से वापस घर जाने के लिए निकला तो 1 घंटे की ड्राइव के बाद इसकी कार ख़राब हो गई। इतनी रात गए सख्त सर्दी में अपनी कार से निकलकर फंसी और मुकर्रम के मोबाइल पर पिछले आधे घंटे से कॉल मिला रहा था। दोनों ही इसकी कॉल रिसीव नहीं कर रहे थे। फिर यूँ अचानक हुनैन के सामने चली आई। आज़ाद ड्राइविंग सीट पर बैठा गर्दन मोड़कर हुनैन को देखने लगा। इस वक्त सर्दी में वो पतले से टॉप में मौजूद थी। किसी एहसास के तहत आज़ाद ने अपनी जैकेट उतार कर हुनैन के ऊपर डाली। अब वो अपनी बराबर वाली सीट पर से पानी की बोतल उठाकर बोतल से मुंह लगाकर पानी पीता हुआ हुनैन को देखने लगा। हथेली में पानी भरकर इसने हुनैन के मुंह पर छिड़का। हनी। नवीन एकदम हुनैन का नाम पुकार कर बेड से उठी। इसके बराबर में लेटा हुआ शाहनवाज नवीन के जागने से खुद भी बेदार हो गया और लैंप ऑन किया। क्या हुआ तुम्हें नवीन, तुम ठीक हो? शाहनवाज नवीन को देखता हुआ पूछने लगा। जी बस वैसे ही, हनी को ख्वाब में देखा, वो रो रही थी तो मैं डर गई। नवीन अपने आप को नॉर्मल करती हुई शाहनवाज को बताने लगी। फिर साइड टेबल पर रखा हुआ अपना फ़ोन उठाकर हनी को कॉल करने लगी। क्या कर रही हो नवीन? टाइम देखा है तुमने? इस वक्त रात के 3 बज रहे हैं। क्यों इसकी नींद को डिस्टर्ब कर रही हो? वो सो रही होगी इस वक्त। शाहनवाज नवीन का फ़ोन इसके हाथ से लेता हुआ बोला। इसकी आवाज़ सुन लेती तो मुझे तसल्ली हो जाती। नवीन शाहनवाज को देखती हुई बोली। नवीन मैं मानता हूँ तुम्हें हुनैन से मोहब्बत है, मगर इसे खुद से इतना अटैच भी मत करो कि बाद में वो तुम्हारे बगैर रह ही ना सके। वो सारी ज़िंदगी तो तुम्हारे साथ नहीं रहेगी। कल को इसकी शादी भी करनी है। यूँ हर आधे घंटे बाद फ़ोन करके इसकी खबरगिरी करना, एक एक पल की इससे अपडेट लेना। इस तरह या तो वो खुद तुमसे दूर हो जाएगी या फिर इतना अटैच कि वो किसी दूसरे के साथ एडजस्ट ही नहीं हो पाएगी। शाहनवाज नवीन का हाथ थाम कर इसे समझाने लगा। बहन है वो मेरी शाहनवाज, मुझसे कभी दूर नहीं हो सकती, ना कोई दूसरा इसे मुझसे दूर कर सकता है। नवीन शाहनवाज को देखती हुई बोली। और अगर कल को इसकी शादी एक ऐसे इंसान के साथ हो जाती है जिसे तुम्हारी से अटैचमेंट इरिटेट करे तो? शाहनवाज नवीन को देखकर पूछने लगा। इसे मालूम था नवीन की कमज़ोरी इसकी बहन है, मगर हर रिश्ते को नॉर्मल रखकर चलना चाहिए। वो ये बात नवीन को नहीं समझा पाता था। तो ज़ाहिरी बात है किसी की इरिटेशन ख़त्म करने के लिए मैं अपनी बहन से अपना ताल्लुक़ तो नहीं ख़त्म कर सकती, इसलिए मैं इस इंसान को ही अपनी बहन की ज़िंदगी से निकाल कर दूर फेंक दूँगी। नवीन कंधे उचकाकर शाहनवाज को आसान सा हल बताने लगी, जिस पर शाहनवाज ने मुस्कुराकर इसकी बात को मजाक में लिया। क्या इतनी ही मोहब्बत तुम मुझसे भी करती हो? शाहनवाज नवीन का सर अपने कंधे पर रखकर इससे पूछने लगा। अब क्या आप मुझसे अपनी मोहब्बत का इम्तिहान देंगे? नवीन शाहनवाज के कंधे से सर टिकाए से देखती हुई पूछने लगी। इम्तिहान तो तुम दे चुकी हो और इसमें पास भी हो चुकी हो। शाहनवाज ने तकिए पर अपना सर रखते हुए नवीन का सर अपने सीने पर रखा और लैंप ऑफ कर दिया। नींद में अब्बास को किसी की चीखों की आवाज़ सुनाई दी, जैसे दूर कहीं कोई ज़ोर ज़ोर से चीख रहा था। अब्बास नींद में बड़बड़ाया। फिर ऐसे दरवाजे की दस्तक सुनाई दी तो अब्बास की आंख खुली। वो आवाज़ें दिया कि नहीं थी, सचमुच कोई चीख रहा था। वो बेड से उठकर अपने कमरे से बाहर निकला। सर, कोमल बेबी की तबीयत अचानक ख़राब हो गई है। आज शाहनवाज सर और हजात सर दोनों ही घर पर मौजूद नहीं हैं। मैम और बहन है, संभाल नहीं सकते। आप प्लीज़ कोमल बेबी को आकर देख लें। अब्बास के दरवाज़ा खोलते ही कौसर परेशान होकर बोलने लगी। अब्बास सारी सूरत हाल को समझता हुआ कौसर के साथ चल दिया। कोमल बेटा, खुदारा इसे छोड़ दो प्लीज़, मैं तुम्हारे आगे हाथ जोड़ती हूँ। कौसर के पीछे अब्बास पहुँचा तो इसे वजीहा की आवाज़ सुनाई दी। वो किचन के दरवाजे पर व्हील चेयर पर बैठी रो रही थी। अब्बास बेटा देखें, कोमल को समझाए, मेरा दिल बैठा जा रहा है, ये अपने आप को नुकसान ना पहुंचा दे कहीं।
अब्बास को आता देखकर वजीहा बेबसी से बोली थी, आंटी अब परेशान मत हो, कौसर आप आंटी को ले जाएं यहाँ से। अब्बास वजीहा को तसल्ली देता हुआ बोला। वो सर हिलाकर व्हीलचेयर चलाती हुई वहाँ से वजीहा को ले गई। अब्बास ने जैसे ही किचन में कदम रखा फ़ौरन ही नीचे बैठ गया। अगर वो नीचे ना बैठता तो कोमल का वार खाली नहीं जाता। कांच का जग फर्श पर गिरकर छराके से टूटा। अब्बास ने सर उठाकर कोमल को देखा तो हाथ में बड़ी सी छुरी लिए खड़ी थी। लाओ कोमल, ये छुरी मुझे दे दो। अब्बास उठकर कोमल के करीब आहिस्ता कदम बढ़ाता हुआ बोला, दूर रहो तुम मुझसे, वरना तुम्हें मार डालूंगी मैं। कोमल ने शेल्फ से गिलास उठाकर दोबारा अब्बास का निशाना लिया। वो एकदम साइड पर हुआ। कांच का गिलास किरचियों की सूरत फर्श पर बिखर गया। कल शाम की तरह वो अब्बास को कोई बच्ची नहीं लग रही थी, ना ही इस वक्त वो छोटे बच्चों की तरह रिएक्ट कर रही थी, बल्कि पिंक कलर के नाइट ड्रेस, शर्ट और ट्राउज़र में खुले बालों के साथ वो अब भी बिल्कुल एक डरी सहमी लड़की लग रही थी। कोमल, ये देखो, ये छुरी मुझे दे दो, मैं तुम्हें कुछ नहीं कहूँगा, प्रॉमिस। अब्बास मज़ीद कदम बढ़ाता हुआ इसके करीब आया। मैंने कहा ना, दूर रहो मुझसे। कोमल ने अब्बास को अपने करीब आता देखकर अपना हाथ बुलंद कर पर खुद पर वार करना चाहा, मगर अब कोमल का छुरी वाला हाथ वो मजबूती से पकड़ चुका था। मैं कहती हूँ छोड़ दो मुझे, वरना मैं मार डालूंगी तुम्हें। कोमल चीखती हुई अब्बास को देखकर बोली। अब वो पूरी ताकत लगाकर छुरी से अब्बास की तरफ वार करना चाह रही थी। इसकी आंखें बेखौफ थीं और चेहरे पर अजीब वहशत तारी थी। अब्बास ने बहुत मुमकिन कोशिश की थी कि कोमल अपने आप को नुकसान ना पहुंचा सके, लेकिन जब इसने दूसरे हाथ से इससे छुरी पकड़ने की कोशिश की तो अपने आप को बचा नहीं सका। इसकी कलाई पर कट लगा, मगर वो कोमल के हाथ से छुरी नीचे गिराने में कामयाब हो गया था। छोड़ो मुझे, मैं कहती हूँ छोड़ो मुझे। अब कोमल पर एक जुनून तारी था। वो ज़ोर ज़ोर से दोनों हाथ चलाती दीवानावार चीखती हुई अब्बास को मारने लगी। अब्बास ने इसके दोनों हाथों को काबू किया। खामोशी से चलो अपने कमरे में। अब्बास अब गुस्से में कोमल को देखकर बोला, फिर इसको मजबूती से पकड़कर किचन से बाहर निकालने लगा। छोड़ो मुझे। अब कोमल नीचे फर्श पर बैठकर पाँव ज़मीन से रगड़ती हुई ज़ोर ज़ोर से अपने हाथ अब्बास को मारने लगी। ऐसे नहीं मानोगी तुम। अब्बास ने कोमल को फर्श से उठाकर खड़ा किया और अपने कंधे पर डाला। कौन सा रूम है इनका? वो अब भी ज़ोर ज़ोर से अपने हाथ अब्बास के कमर पर मारती हुई चीख रही थी, जिसका अब्बास ने नोटिस लिए बगैर कौसर से पूछा। कौसर ने कोमल के कमरे का दरवाज़ा खोला। अब्बास इसको इसके रूम में लेकर आया और इसको बेड पर लिटाने लगा। वजीहा रोती हुई कभी आज़ाद का नंबर मिला रही थी तो कभी शाहनवाज़ का, मगर आज़ाद का सेल ऑफ था और शाहनवाज़ के मोबाइल पर मुसलसल बेल जा रही थी। मगर अब्बास कोमल को मजबूती से पकड़ने के बावजूद वो मुसलसल चीखें मारकर बेड से उठने की कोशिश कर रही थी और ज़ोर ज़ोर से अपने पाँव चला रही थी। तब कौसर ने जल्दी से सिरिंज निकाली और कोमल के बाजू में इंजेक्ट की, जिससे कोमल होशो खर्द से बेगाना हो गई। तब अब्बास ने इसके दोनों सर आपके तो ज़ख़म आया है, कौसर ने अब्बास की कलाई को देखते हुए कहा। वजीहा भी फिक्रमंदी से इसे देखने लगी। अब्बास के हाथ से निकलता हुआ खून कोमल के हाथ और आस्तीन पर भी लगा हुआ था, मगर अब वो बेहोश थी। इट्स ओके, ज़ख़म ज़्यादा गहरा नहीं है। अब्बास वजीहा को परेशान देखता हुआ मुस्कुरा कर कहने लगा। ज़ख़म तो ज़ख़म होता है कौसर, जाओ फर्स्ट एड बॉक्स लेकर आओ। वजीहा आंसू साफ़ करती हुई कौसर से बोली। आंटी आप परेशान मत हो, मैं ठीक हूँ। अब्बास वजीहा को देखकर बोला। अब यहाँ बैठ जाओ, आपने मेरी बेटी की जान बचाते हुए अपने आप को ज़ख्मी कर लिया। अब्बास कुर्सी पर बैठा तो वजीहा इसके हाथ का जायज़ा लेती हुई बोली, आंटी मुझे वाकई पेन नहीं हो रहा, मगर आप इस तरह परेशान होंगी तो मुझे अच्छा नहीं लगेगा। वजीहा अब्बास को परेशान देखकर बोला। वजीहा कौसर की लाइफ फर्स्ट एड बॉक्स से अब्बास की बैंडेज करने लगी।